खाला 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 ए समधी मटर पनीर खाला खाला। उहाँ दाल रखल बा उहाँ भात रखल बा चटनी अचार के साथ रखल बा तनी खाला समधी मटर पनीर तनी खाला। तनी खाला हे अगुआ मटर पनीर तनी खाला। उहाँ पूरी रखल बा उहाँ सब्जी रखल बा उहाँ चटनी अचार के साथ रखल बा। तोरे दीदी के नीचे के खटाई रखल बा तनी चाटिला अगुआ तब जइहा तनी चिखला। तनी खाला कैमरा वाले मटर पनीर तनी खाला। उहाँ पूरी रखल बा उहाँ सब्जी रखल बा उहाँ चाट रखल बा चाउमीन रखल बा। तोरे दीदी के दोनों जोबन रखल बा तनी चूसला कैमरा वाले तब जइया तनी चूसला। तनी खाला डीजे वाले मटर पनीर तनी खाला। उहाँ दाल रखल बा उहाँ भात रखल बा उहाँ सलाद रखल बा। तोरे दीदी के नीचे के जोबन रखल बा तनी देखला पंडित तब जइया तनी खाला पंडित मटर पनीर तनी खाला। उहाँ समोसा रखल बा चाउमीन रखल बा। तोरे दीदी के दोनों जोबन रखल बा तनी चूसला पंडित तब जइहा तनी खाला नौ मटर पनीर तनी खाला। उहाँ छेना रखल बा उहाँ बर्फी रखल बा। तोरे दीदी के नीचे के खटाई रखल बा तनी चाटिला नौ मटर पनीर।